जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी हो गे शाम के टाइम, अउ हमन ब्लॉगिंग अभी स्टार्ट करे हन। अबे देखो, उनका लड़ाई हो गई है। मत मार, दीदी बेटा, दीदी। तो वो दूसरा वाला ले आना दिवांशी। अरे मन खात हे, अउ लड़ाई होवत हे दोनों कोई। का खात हा? आलू खात हा। ए, दीदी हे ना? काकर काकर लइका मन अइसने लड़ाई होथे संगवारी हो, कमेंट करके बताहा। मोर लइका मन तो नो हाय, वो तो लीना दीदी के। एक आधी बार तो रहिसे, कई दिन हो गे छूटे, अभी पहिन दे रहिसे। ए, एकर बुआ ह स्वेटर ला लेके आइस हे, 2-3 दिन हो गे, छोड़ दे रहिसे भाई। मोती करना नहीं ना, कम देता दे। थोड़ा सा। थोड़ा सा नहीं, सब बोल दे। दे दीपांशी कैसे करके खावत हे। देख तो, उल्टा हाथ में खावत हे, ऐसे दिखत हे बस। का खात हे? का खात हे, तेला बतावा। चावल आता है का? नहीं दीदी। कैसे? कौन गांव के रहे? ता कहाँ के रहे? कौन गांव के रहे दीदी? कौन गांव के रहे? पंडरिया। कैसे? पंडरिया के मन पसंद आइस? हाँ, ठीक है ना भाई। संगवारी हो, ए मन दिवाकर हे, अब इंखर बर लड़की मिलही तो बता दिहा। अउ का काम करथस भाचा? हाँ? का काम करथस? फाइनेंसर। फाइनेंसर हे का मा? ट्रैक्टर मा? थ्री व्हीलर, सब, चारों चक्का। हाँ, एकर लिए लड़की होही कोई सतनामी सगा, का बोलथे अउ? दिवाकर। दिवाकर एमन, अब इखरे गोत्र रखना ही भाई, है ना? चली दिवाकर छोड़ के। हाँ, दिवाकर छोड़ के अदर। हाँ, ये। हाँ, एकर लिए ये देखो कितना हैंडसम हे मोर भांचा हे, ये देख। कैसे, पसंद आइस कि नहीं? गे रहे थे? देखते हैं। ऊपर वाले खेत उन बताही अब। चलो संगवारी हो, एमन तो देख के आ गिस, अउ इहाँ तरफ होही तो एकर लिए बता दिहा लड़की, कमेंट करके बताहा, फिर हमन भेज देबो ना भांचा। हाँ। भांचा ला भेजबो देखे ला। हाँ, फोटो भेज दो। हाँ। ओके, ओके, ओके। ओके, चल बाय बाय। जा दीदी चाय बना के रखे, पीबे। अउ संगवारी हो, हमन भरबो पानी, ये दे नल ह चलत हेवय। कैसे? नहीं ला, तू चिंता मत कर। ये दे, ये दोनों झन ला जानत हवा कौन कौन हे तेला। हम फेमस आदमी हन। हाँ, पहली ना संगवारी हो, एमन ला ना कोनो ऐसे बोला कि दोनों भाई हे, ऐसे बोला हे। अब बहन नहीं बोला हे, लेकिन अब बहुत कम हो गए। लेकिन शुरू दोनों कोई ना एकदम छोटे छोटे रहिन हे, त फिर एक के दरी एकदम से बाढ़ गिन तो दोनों भाई हे कहे एमन ला। देखो प्रियांशु, अरे पानी भरत हे कतका जल्दी जल्दी। दीदी पानी भरत हे ते बाहर में नल चलत हे तो वही मेर के भरत हे पानी। आदमी ए, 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 प्रियांशु, ले जाओ भाई, हमला पकड़ के। बाप रे, अभी गाड़ी में पेला दे रहिसे वह। ए दे आत हे वह बाल्टी धर के। कहाँ जावत हस दीदी, ते बाल्टी धर के? ओ लटका लकर धकर। पानी भर, पानी। ए दे भरा गे एक बाल्टी हा। नहीं भरा, ठलहा आदमी है, नहीं भरा पानी। देखो संगवारी, अतका मेहनत करके मैं वीडियो बनात हूँ, मोला ठलहा आदमी कहत हे भाई। अब मैं आदमी नो हूँ बहनी, मैं हाँ, हाँ, ये देखो पानी। कौन भैया? रुक, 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 भांचा के लाए आज तोरा लाहूँ, रुक। ताई चालू च रहिस वो। ए दे। लेन वो कतका बेले नल ला भीड़ रखबे वो। का सब्जी बनाबे? शायद सेमी। मैं हाँ, बर्रे भाजी। मैं नहीं बर्रा। हाँ, बर्रे भाजी बनाऊँ। हाँ, तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, मैं भी पानी भरूँ। ए मन तो दिन रात मोबाइल, दिन रात मोबाइल। तोरे ब्लॉग ला देखत हन। हाँ संगवारी हो, ये देखो ब्लॉग कैसे नहीं दिखत है अच्छा से। तोर फोन के कैमरा खराब है संगी। आए देख, भगवती भी पानी भरत हे, अब महूँ पानी भरहूँ जात हूँ। एकर बदमाशी हे, मत चढ़, घोड़ा चढ़त हे ओकर ऊपर मा। अब कुणाल चढ़ही। एती देखा संगवारी हो, अब मैं बनाहूँ दे बर्रे भाजी। अभी एला काटहूँ। मम्मी, चाय बनाओ। चाय? हाँ, चाय बनाओ कहत हे, खाना चढ़ा डरे हँव। चाय बनाओ। आज इहाँ बर हलवा बने रहिसे, खाए, एमे कुछु आधा अधूरा खा के छोड़े हवय। इतना हे मन, हवे बनाओ, वो बनाओ। एक एक से डिमांड हे, संगवारी हो। हाँ, देखो। नहीं है इसमें। ले पानी। चलो संगवारी हो, भाजी ला मैं काट लेत हूँ, तब तक बने रहा। अब संगवारी हो, भाजी ला मैं यहाँ काटत हूँ अभी। अरे बने भाजी हे, एला मैं काटत हूँ, एला भी उबालहूँ, ओकर बाद बनाहूँ। अउ कौन कौन खाता है ये वाला बर्रे भाजी, कमेंट करके बताहा। अउ संगवारी हो, चैनल ला लाइक, सब्सक्राइब करे करो। दोनों भाई मन खेला कल के लिए रहे संगवारी हो, तो कैसे ही लाए फंसो भी है। दे, एला भी बनाहूँ मैं, हाँ, ये काट लेत हूँ। उबाल के बनाहूँ मैं, उबाल के बनाता हूँ तो अच्छा लगता है। अउ आप मन एला कैसे बनाता हो? अरे, ये वाला बर्रे भाजी ना, ऐसे ही। हाँ। तुमन ताला चाबी लेके काबर घूमत हव? चल दे। ताला चाबी लेके मन घूमत हव। आ जावा। बड़े मम्मी घर जाओ खाते संगवारी हो मन। अभी उन्हें दीपांशी तो चले गए हैं, अतका टाइम होथे त फिर उन्हें रहिथे ओहा। अउ उन्हें दे जावत हे दोनों कोई, कुणाल अउ श्रेयांशी। दीपांशी के नाम लिए ना, दीपांशी आ गए। हाँ, दीपांशी। हाँ? ठंडी लगा, स्वेटर पहले ना, तुम तो स्वेटर नहीं पहने हवा, किसे? तो तै कहाँ चढ़बे हो माँ? वो लाइट के वजह से अच्छे से नहीं दिखत हे संगवारी हो। अरे भाजी ला मैं काटत हूँ, ये देखो, अभी पूरा एला काटना हे, तो आप मन बने रहा ब्लॉग में कंटिन्यू, बाद में मिलथन फिर। तो संगवारी हो, अभी रात के क्रिकेट खेलत हे। एकर कोती बॉल नहीं फेंकत हे, देख भाई कैसे बुला रहा है। देख भैया मन खेलत हे। अबे बेचारा ला ऐसे बैट धरा के एला उल्लू बनावत हे ना प्रियांशु? अनाल अभी ले चलत हे। देखो, चला देखथन दीदी का करत हे। चुप्पे चुप जाबो। चला देखथन संगवारी हो दीदी हा का करत हे। ये देखो, मैं बताया ना दीपांशी हा अतका टाइम होथे तहाँ बड़े मम्मी तीर रहिथे अपन कहिके। ये देखा, अउ ना देखो, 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 कैसे ओखर नौटंकी चलत हे। ये देखो, टीवी देखत हे। अउ दीदी हा सब्जी बनाथे, का सब्जी? सेमी आलू। ये देखो संगवारी हो, रोटी बन गे हे। बनत हे, बनत हे। चलत हे। अउ स्पेशली हमर धनिया डला हे, अउ का डला हे? धनिया बस। धनिया बस। ये देख, खाबे तो बन। कहत रहे। अब ये देख, खाए बर ये अगुवावत हे वा। दीपांशी हा। आलू अउ सेमी के पतला सब्जी। रोटी नहीं। ये दे। मोटा रोटी, आज उल्टी छे। अरे रोटी कौन कौन ला ये वाला रोटी पसंद हे? कमेंट में बताहा। कमेंट में बताहा। ये दे बनत हे रोटी। आज दीपांशी खाए बर कब से लुहुर तुहुर करत हे वा। सब्जी बनत हे, आलू सेमी के सब्जी, खाना बन गे। अउ बता। अउ ना, हाँ। वहाँ पे घर पूजा के निमंत्रण हेवय। हाँ। कथा होही अउ घर पूजा। हाँ। ओकर निमंत्रण आए हेवय, सब झन जहा अउ नाटक मत करिहा, नेवता दे हेवय। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। जाहूँ 22 तारीख के ना। का 22 तारीख? 22 तारीख के। हाँ। हाँ, फोन करके बताई। छुट्टी है? चल, बताइस तो मैम। छुट्टी है 22 तारीख? नहीं है, का छुट्टी नहीं है? नहीं रहा, शाम के पूजा होती है। तो संगवारी हो, अउ कुछ बता? अउ का बताऊँ? ठंडी आज नहीं है ना? नहीं, ये आज गरमात हे, हाँ, स्वेटर नहीं पहनी हूँ। नहीं है, ठंडी कम हो गई है आज। आज गरमात हे भाई, हाँ। हाँ, बहुत धूप रही, तेज रही से। मतलब गर्मी शुरू। हाँ। कैसा है? हाँ। एती बार तो अभी ठंडी खत्म हो गई। कम। ठंडी नहीं लगत है, कम हो गई है। हाँ। है ना? सुबह तो अति ठंडी लग, नहीं, हाँ, हाँ, हाँ। कल तो अति ठंडी लगत है, अब आज कड़कड़ ले धूप रही। हाँ। आप मन के तरफ ठंडी है कि गर्मी है, बतावा कमेंट में। हाँ, नहीं है ठंडी, बिल्कुल भी नहीं है। आज बिल्कुल नहीं है, गर्मी लगत है आज। आज है आई साल के? वही साल के। वही साल। ये तो 2025। अब आज आए, आज कौन से दिन है? आज सोमवार है, ये वाला दिन है, 20 तारीख के आज। अउ आप मन देखिया कल, ये वीडियो ला कल देखिया, मतलब मंगलवार को देखिया, है ना? आज बनाते तो हमर एक दिन लेट में डलथे। अउ तहाँ परसों ये 22 तारीख को है श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा हाँ, प्राण प्रतिष्ठा दिवस। से देखो, दीपावली मनाए जाही वो दिन। दीप जलही, कल घर मन ला आबो। ले तो मैं ब्लॉग बनाहूँ। हाँ, परसों पूजा के तैयारी नहीं करबो का? हाँ, तो ते पूजे म जाहूँ कहिथस अउ? तो शाम को जाबो, हाँ। कहीं दोपहर को, हाँ। और सुबह साफ सफाई घर के करबो चे ना। हाँ, हाँ। है ना? साफ सफाई तो कल हो जाही, है ना? हाँ ना। जाबो, जाबो, पूजा करबो, शाम के दिया उआ जलाबो। आज सेमी ले उबाले हस का? कौन कौन बिना उबाले बनाथा? तेल लगा दही। और रोटी ला पार्सल कर दे मोबाइल में। हाँ। एला ना होमवर्क पूरा करके हम दीदी भागे हे कैसे कच्चे। चले आही में भाई? जा, चल बैग ला ले आ, चल। ये लेके आ करे कर। हाँ, गोल गोल घूमा था। तो मैम ला बताहूँ, फिर तोला घुमाहा स्कूल में। चल बैग लेके आ दे। तो ठीक, मैं जात हूँ। हाँ, ले बाय बाय की दे। बाय बाय। टाटा, bye bye, bye bye, bye bye. Bye bye. Good night. Good night, good night, good night. ये देखो, टमाटर भी काट चुके हैं और ये भाजी ला बनाहूँ और भाजी भी उबला चुके हैं। ये देखो, उबाल के रख डाले हैं, फिर भुंजा लेना ना, ओकर बाद फिर वो भाजी ला डालहूँ। हाँ, ये साइड दीपांशी होमवर्क पूरा करत हे। कलर से होगी। कलर से काहे लिखत हस? हमारा पेंसिल। देखा, एकर राइटिंग कैसे बनथे, एकदम बड़े बड़े। कैसे? कहाँ है तो पेंसिल, कहाँ है? पूरा का हाल करके रखे, पूरा छील छील के। वो बड़े वाला ओमा है। चलो, लिख ले। अंदर, बेड अंदर कर। अब कौन निकाली? घरो म खेलथे हा। का लिखत हस? दीपावली दीपों का त्योहार है।